जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन के स्वागत कर रहल बनी अपने चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त, हमने सबन पढ़त रहनी है जा क्लास 12 के भोजपुरी और पहला चैप्टर के हमने पढ़ लेले रहनी जा। आज जे बा हमने पहला चैप्टर के प्रश्न आंसर के करे वाला बानी सन, चाहे उस सब्जेक्टिव प्रश्न होके चाहे ऑब्जेक्टिव प्रश्न होके। पहले हमने अध्याय के पूरा करब जा और ओकरा बाद में जौन भी इम्पोर्टेंट प्रश्न अपने सबन के एग्जाम में पूछल गईल बा इस चैप्टर के एक्सरसाइज के ई प्रश्न के हमने करब जा। तो ध्यान पूर्वक देखी और नोट्स बनावत चली, ठीक बा। और अपने सबन के जौन भी मित्र दोस्त बानी जे भोजपुरी लेके पढ़ाई कर रहल बानी क्लास 12 में, ओकरा पास वीडियो के शेयर जरूर कर दे जा और प्यारा सा कमेंट जरूर करें अगर वीडियो अच्छा लागता तब, ठीक बा। तो चले हमने के जौन अध्याय 1 बा वो अध्याय 1 के नाम बा साहेब मोर बसेले अगमपुर। अध्याय 1 ह, ठीक। पहला जौन हमने के प्रश्न बा वस्तुनिष्ठ प्रश्न। एमे पहला प्रश्न बा कि कबीर के जन्म स्थान कहाँ बा। जौन कबीर दास बानी उहाँ का जन्म स्थान कहाँ बाटे, इहे बात पूछल गई बा। देखिए ऑब्जेक्टिव में भी बहुत बार प्रश्न पूछल जा चुकल बा, ठीक बा। अगर अपने पार्ट 1 जौन बाटे वीडियो देखले होखे तब अपने के आसानी से एक आंसर दे सकत बानी। देखिए तो कबीर के जन्म स्थान कहाँ बा, बनारस में बा। कहाँ बा, बनारस में बा। कबीर के जन्म स्थान बनारस में बा। आ कब भई रहे यहाँ का जन्म, तब 1518 ईस्वी में भइल रहे। कबीर के जन्म स्थान कहाँ, बनारस में। याद रखें बनारस में 1518 ईस्वी में भइल रहे। चलिए दूसरा नंबर हमने के प्रश्न बा कि कबीर के माता पिता के नाम बताएं। कबीर दास के माता पिता के नाम बताएं। तो देखिए कबीर दास के माता पिता के नाम नीरू और नीमा था। का रहे, नीरू और नीमा हो। नीरू और नीमा हो, ऐसे लिखिए, था नहीं हो। देखिए यहाँ के नीरू और नीमा कबीर दास के जन्म ना देले रनी जा। यहाँ के कहल जाला कि कबीर दास जी जो रनी लहर तारा तालाब के पास में, लहर तारा तालाब के पास में यहाँ के मिल गई रनी जा नीरू और नीमा के कबीर दास जी उन्हें मिल रनी जा और इहे लोग वहाँ के पालन पोषण कैलक, तब इहे लोग के माता पिता मानल जाला। ठीक बा, समझत बानी कि यहाँ तक अपने समझ के डाउट ना होई कोई नो, ठीक बा ना। चलिए एक बाद देखिए तीसरा नंबर प्रश्न कि प्रस्तुत पद में कबीर साहब केकरा के कहले बानी। कबीर जी जे बानी यहाँ के साहेब केकरा के बोलले बानी। ई जोन हमनी एक्सरसाइज जोन अध्याय हमनी 1 पढ़ रहल बानी सन, ई पद में कबीर जी साहेब केकरा के कहले बानी, ई बात बताओ के बा। देखिए कबीर दास साहब परमात्मा आ के मतलब और ईश्वर के कहले बानी। केकरा के, परमात्मा के और ईश्वर के कहले बानी। 4 नंबर जोन हमने के प्रश्न बा कि कबीर दास कौना पंथ के मानत रही। सबसे इम्पोर्टेंट प्रश्न बा ये अपने के कबीर दास के। चौथा नंबर प्रश्न बा और पहला नंबर प्रश्न बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बा, ठीक बा। ये बहुत बार एग्जाम में पूछल गई बा, ए पर ध्यान देवे के बा अपने सब अभी से। देखिए कबीर दास कौना पंथ के मानत रही, तो कबीर दास निर्गुण पंथ के मानत रही। कौना पंथ के, निर्गुण पंथ के मानत रही कबीर दास। यहाँ तक अपने सवाल फटाफट नोट कर लें, तब तक हम आगे के प्रश्न सब लिख रहा बानी। अब हमने 5वां नंबर और 6ठा नंबर प्रश्न के देखब जा। देखिए 5वां नंबर जोन प्रश्न बा हमनी के कि कबीर दास कौना काल के कवि रही। अब देखिए अपने अगर पहिलका पाठ के पढ़ले होखे तो आंसर बता देम यहाँ से। देखिए क नंबर में आंसर ऑप्शन बा हमने के आदि काल, ख नंबर में बा क नंबर में आधुनिक काल आ ख नंबर में आदि काल। ग नंबर में हमने के जो ऑप्शन बा ई बा भक्ति काल आ घ नंबर में बा रीति काल। हमने के जो राइट आंसर बा वो हुई भक्ति काल। का हुई, भक्ति काल। कबीर दास कौना काल के कवि रनी, तो भक्ति काल के कवि रनी। और ई प्रश्न बहुत बार पूछल बा, तो
ट्रिपल स्टार जौन बानू लगा ले ई प्रश्न खातिर बहुत बार पूछ चुकल बा एग्जाम में। देखिए, हीरा कहवा हेराइल बा, यानी क्वेश्चन बा हमने के हीरा कहवा हेराइल बा। पहिलका जौन ऑप्शन बा क अगमपुर, दूसरा ऑप्शन बा हमने के कीचड़ में, तीसरा ऑप्शन बा कुआं में, और चौथा जौन ऑप्शन बा बावली में। और इहो प्रश्न बहुत ज्यादा पूछल बा, एहू पर ट्रिपल स्टार लगा ले। तो देखिए, हीरा कहवा भुराइल बा, हेराइल बा, तो कीचड़ में। कहाँ हेराइल बा, कीचड़ में। ई दूगो प्रश्न के नोट करी। अब हम अपने सबन खातिर जौन सब्जेक्टिव प्रश्न बा वो सब हम लिख रहल बानी। तो हमनी के ई बा पहला प्रश्न कि संत कबीर दास के परिचय दी, कि संत कबीर दास जी के परिचय दी, यानी उनके बारे में अपने सबन का जानत बनी बताई। तो देखिए, संत कबीर दास के भोजपुरी के आदि कवि कहल जाला। केकरा के आदि कवि केकरा कहल जाला, तो संत कबीर दास के भोजपुरी के आदि कवि कहल जाला। अपने सबन से ई ऑब्जेक्टिव में यानी 1 नंबर वाला प्रश्न में पूछल जा सकल बा। इनकर जन्म बनारस में 1518 ईस्वी में भइल रहे। कहाँ जन्म भइल रहे, तो बनारस में भइल रहे, 1518 ईस्वी में भइल रहे। यहाँ के भगवान के निराकार रूप के सुमिरन कैले बानी। केकरा के भगवान के कौन रूप के सुमिरन कैले बानी, तो निराकार रूप के सिमरन कैले बानी। कहे के अर्थ ई बा कि यहाँ के भगवान के कोनो रूप के ना मानत रहे। ठीक बा, कोनो रूप ना होला यहाँ के अनुसार भगवान के, कोनो चित्र ना होला, कोनो फोटो ना होला यहाँ के अनुसार। केकरा अनुसार, तो कबीर दास जी के अनुसार। देखिए, कबीर जात पात, छुआछूत, पूजा नमाज, धार्मिक पाखंड पर प्रहार कैनी। यहाँ के हिंदू मुस्लिम दोनों के फटकरनी। कहे के अर्थ कि कबीर दास जी ई जौन पूजा पाठ बा, छुआछूत जौन धार्मिक पाखंड जौन बा, प्रहार कैनी। यहाँ के ई सब पर प्रहार कैनी। यहाँ के यानी कि ई सब के ना मानत रहनी। ठीक बा, जात पात के, छुआछूत के, अपने सबन कोनो पूजा पाठ कर रहल बानी ओकरा के यहाँ के ना मानत रहनी। यहाँ के पाखंड कहत रहनी ई सब के। ठीक बा, देखिए, और हिंदू मुस्लिम दोनों के यहाँ के क्या करनी, फटकरनी, यानी कि दोनों के डांट लगनी, एक तरह से कहल जाता। बीजक यहाँ के प्रसिद्ध रचना हवे। बीजक यहाँ के कहा प्रसिद्ध रचना है। ई प्रश्न अपने से पूछल जा सकेला, ऑब्जेक्टिव में पूछल गयल भी बा। ठीक बा, तो बीजक यहाँ के कहा प्रसिद्ध रचना है। देखिए, जौन 3 खंड में बा ओकरा के 3 खंड में बांट दल गई बा। कौन, साखी, सबद, रामायणी। ये हो गए। देखिए आगे, कबीर दास के जन्मदिन के भोजपुरी दिवस के रूप में मनावल जाला। कबीर दास के जौन जन्मदिन बा ओकरा के भोजपुरी दिवस के रूप में मनावल जाला। इहो प्रश्न अपने सबन से पूछल जा सकेला, तो ए पर ध्यान दें। चलिए, अपने सबन ई प्रश्न के नोट करी, तब तक हम फिर दूसर जौन प्रश्न बा लिख रहल बानी। अब हमनी के प्रश्न संख्या 2 जौन बा वो सुनी कि कबीर दास अपना साहेब के घर अगमपुर बतौले बानी काहे। पहले अपने सबन ई शब्दवा ना सुननी है। ऐसे पहले अगमपुर ना, सॉरी, ई ना साहेब केकरा के कहल गइल बा, साहेब केकरा के कहले बानी यहाँ के साहेब, तो कहले के बानी ईश्वर के, आ केकरा के, भगवान के। भगवान कहीं आ ईश्वर कहीं। ठीक, तो कबीर दास अपना साहेब के घर अगमपुर बतौले बानी काहे।
का कारण बा कि कबीरदास अपना साहेब के घर यानी अपना भगवान के घर आ ईश्वर के घर अगमपुर बतौले बनी। तो देखी कबीरदास अपना साहेब के घर अगमपुर बतौले बानी कि उनका पास पहुंचल आसान नहीं है, कि ईश्वर के पास में आ भगवान के पास में पहुंचल आसान नहीं है। यही से वहां के अगमपुर वहां के घर बतैले बानी। वहां के आपन पद में लिखले बानी साहेब मोर बसले अगमपुर हो, जहाँ गम न हमारा हमार, जहाँ गम न हमार। का है देखिए कहे के बाटे कि भगवान आ ईश्वर चाहे ईश्वर लगे पहुंचल आसान नहीं खे। तो पहुंचल आसान नहीं खे, यही से कबीरदास जी वहां के घर बता देनी कहाँ अगमपुर, कहाँ अगमपुर। चलिए तीसरा जो प्रश्न बा हमने ओकरा के देखी जा कि ईश्वर के सनेश सुनावे वाला केहू नहीं खे। एकर का ओजे कबीरदास बतावत बानी। कहे का मतलब कि ईश्वर के जौन सनेश बा यानी ईश्वर के पास में आदमी जो जब जाला ओकरा बाद में जब आदमी आई यहाँ तब न कुछ सुनाई कि हाँ ईश्वर कैसन होले, चाहे ईश्वर का कहनी है, कौन कौन बात कहनी कि हाँ मनुष्य के एंगे करे के चाहिए आ एंगे ना करे के चाहिए। तो जौन भी सनेश बा उ सुनाए वाला केहू नहीं खे। एकर का वजह बाटे आ का बताओ तनी कौन कारण बाटे, कबीरदास बतौले बानी कौन कारण। देखिए तो ईश्वर के सनेश सुनावे वाला केहू नहीं खे। ओजे कबीरदास बतावत बानी कि जे भी यहाँ से गईल से फिर लौट के ना आईल, यानी कि जे भी यहाँ से गईल वो फिर लौट के नहीं खे आईल। तो बताई के तो ईश्वर के सनेश के सुनावे, तब ईश्वर के सनेश के सुनाई के बताई। तो हम आशा करत बानी कि अपने सबन के ये वीडियो अच्छा लागल है। फिर हमने मिलब जा कोनो दूसरा चैप्टर के साथ में अपने सबन से। अब अपने सबन के अच्छा लागत बा तो प्यारा सा कमेंट जरूर करें वीडियो में। अगर अपने सबन कमेंट कर रहल बानी, दोस्त के पास हम वीडियो शेयर कर रहल बानी, तब हम अपने सबन खातिर यही तरह वीडियो बनावत रहे। ठीक बा, फिर हमने मिल जाई कोनो दूसरा वीडियो में। तब तक खातिर जय हिंद जय भारत।